कोट्यांची भूत घेऊन चला नासता, नष्ट्यांचे वाटे रावा नासता, अधर्म्या संगी बसा नासता. सर्वेस्पराच्या धर्मशास्त्रांत उल्हासून दीस रात ते नियाळता तो खरोच भागी. सर्वेस्पराचेर आपलो विश्वास दवरलो मनीस भागी. हो, वाळत्या वाळाच्या देगेर रोयलेल्या रुका बरी, असलो रूख निश्चित काळार फळ दिता. हांची पानां केदींच बावानांत, हाणे हाती घेतलेले सकट सुफळ जाता.